लेकिन छोटे कोहान, लेकिन निमन जय धर्मे एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे बआ लक्करेन। आ लेखे इन्ना नीम इन्ना अपने बिट्टी मन, इन्ना दादास इन्ना मुड़मा चितरंजन दादा गुरुस इन्ना ढेड़हली मौजा नू बरचका रहचस। इन्ना आंगे इन्ना फग्गु महीना नू एमा गे झंडा खड़ी नंजस। फग्गु महीना नू अन्ने नंजस, सावनी महीना नू नंजस, सावनी महीना नू ख़ने बआ लगियर आलय, इन्ना सावनी महीना नू इन्ना झंडा गड़ी ननादस। बाकी इन्ना इरोध लेके विरोध कछनखरआ लगियस। ख़ने एम बाचकम दादा, आयो गने इन्ना नेका गे उपास, इन्ना सबिता मइया गे उपास ख़क्खरकी रहचा। ख़ने अदिन बाचकम ए मइया नीन लड़ाई इन्ना आयो गने इन्दिर बआ लक्की रई, अदिन नीन लड़ाई। होले एम इन्ना ददस बाचस कि इन्ना लड़ाई मइया बाचस ख़ने लड़चा। ख़ने मला ददा, एंगदेंगन चाली नू बाली नू खड़ा नना बाचा कि आयो अदी गे आवाज चिच्चा, सबिता मइया गे आवाज चिच्चा। ख़ने इन्ना चितरंजन ददस इन्ना गड़चस, इन्ना सावनी महीना नू इन्ना झंडा चिच्चस। ख़ने एम्है पद्दा खोपा ढेड़हली ता बआ लगियर इन्ना कि इन्ना फगनी सावनी महीना नू चिआ लगदस झंडा बाच बाच। ख़ने एम बाचकम हुरमी बनो ददा गुचा हुने बाचा ख़ने। एसन ती आमुंदरो लग्गो बाचा ख़ने। गुचा तूसा हुरी ददा, तूसा हुरी, नालन तूसा रई, गुचा तो तूसा तोंदरोत, बाचकम कि इन्ना डहरे डहरे केरकम, एम्है पद्दा, ढेड़हली पद्दा नू रोड रई, रोड रोड बरचकम, तले इन्ना तूसा नू, आनी आमनी निंदकम, होले आयो तंग्है रूपन पाँच गो ककड़ो उरखा, पाँच गो ककड़ो उरखा, और पाँच गो ककड़ो उरखा की मुरुख तंग्है ख़ेक्खन एन्ने एन्ने नना लक्की रई, मुरुख आशीर्वाद वरदान चिआ लक्की रई हुई, होले एकदम, होले होरमय बआ लक्करन, कहियो मला ई तूसा डहरे ने मा लक्करा मा, होले कहियो ककड़ो मा एथरा लक्की रहचा, कहियो मा एथरा। इन्ना चितरंजन दास गुरुस, धर्म गुरुस बरचस, ख़ने इन्ना खड़ा मंजस, ख़ने इन्ना पाँच गो ककड़ो उरखा केरा, बाच बाच मुरुख एकदम तारीफ नना नय, एकदम ढेड़हली, चपका, घाघरा, जमुन टंगरा, गुटी एकदम तारीफ नना लक्करा नय। एम आसिन मेड़ओम, एम झंडा बदलओम होले, एड़ओम, ए मइया, तो हमिन के भेंट करुआ देबे उकर से, हमिन भेंट करब, बेस लगलक, बेस लगलक, पूजा पाठ करुआ लग, हमिन के मुरुख आशीष देवा लगलक, और हमिन के अथी, ई जगन बथत रहे, उ जगन बथत रहे, अथी, बाच बाच एकन बआ लगियर, आंगे इन्ना महिमा ने एरे, और ताकता ने एरे इन्ना, एका लेखे ताकत रई दादासी महिमा रई, आस एकासे कदम बढ़रो, आ लेखिया कदम बढ़रो और धर्म बिल्ली लगरो इन्ना, आ लेखिया इन्ना, तूसा ती अम्म होचकम कि इन्ना, ढेड़हली पद्दा, तूसन ददस मा ईरका रहचस इन्ना, एका लेखे आयो ईदिया इन्ना, डहरेन ईदिया, तूसा डहरेन ईदिया, तूसन ईदिया, और इन्ना अम्म निंदकम कि लोटा नू ओन्दरकम, बाटिंग नू ओन्दरकम, और इन्ना तूसा ही दोबारा ती इन्ना पूजा नन्ताचस इन्ना, सावन महीना नन्ताचस इन्ना, और इन्ना खुशी खुशी रअदम इन्ना, और इन्ना आयो तंग्है रूपन पाँच गो उरखा की इन्ना, रूपन एदा, और इन्ना रूपन एदिया की इन्ना, आशीष और दुआ ख़क्खरआ लक्की रई, एन्नेम विश्वास लेके चल रई इन्ना, आंगे आयो तंग्है रूपन एदो, और अक्कुन रूपन एदो के धर्म बिल्लिन दगो, आ लेखिया इन्ना धर्म गुरुस एकदस इन्ना, धर्म इन्ना एका लेखे धर्म गुरुस इन्ना आयो चुंजकी रई, और आयो इन्ना चुंजकी रई, नेखा नेहमा चुंजका रअना इन्ना, और इन्ना धर्मेस बाबस, और चाला आयो चुंजकी रई इन्ना, आंगे इन्ना धर्म चलाबअदस इन्ना, और तंग्है इन्ना डहरेन एदा लगदस, ई डहरेन एके बेटी रो, ई डहरेन एके बहिन रो, ई डहरेन एके भइयो रो, बाच बाच इन्ना छिच्चक चिआ लगदस, छिच्चक। इन्ना बुद्धि चिआ लगदस इन्ना, नेका गे बुद्धि मला इन्ना, पगला पूरू बरचर की इन्ना, कोड़े मना लक्करा नय, आ लेखे नीम इन्ना धर्म गुरुस गुसन बरे, और इन्ना धर्म ही बुद्धिन सिखरे इन्ना, और नीम इन्ना एका लेखे नीम इन्ना सोच लेके घोख लेके बरओर बओर, और नीम एकदम बआ कि दादा, इन्ना निंग्है धर्म गुरु दादा, निंग्है गुसन बरचका रअदम इन्ना, दादा हूँ बई बआ नीम इन्ना, धर्म बाबस बई और इन्ना नीम इन्ना लेके आशीष दुआ काले और नीम इन्ना आशीष लेके दुआ चिओस इन्ना एड़पा लेके बाली नू, बाली लेके नीम इन्ना ख़द्द लेके इन्ना ख़द्द ख़ल्ला नाती लेके पुती लेके इन्ना अड्डो लेके एड़ा लेके आशीष दुआ चिआ लगदस इन्ना और आशीष दुआ मना की इन्ना कोड़े मना लक्करा नय, आर लेखे नीम अकिल नने और निम्है लूर बुद्धिन इन्ना दिमाग नू लिखा लिखा उइये। एतरेम बआ के इन्ना अंत नना लक्करेन इन्ना धर्म गुरुस गुसन इन्ना एका लेखे इन्ना धर्म शक्ति खुटा खड़ा रई इन्ना, आ लेखे शक्ति खुटा जान की इन्ना आयो गुसन इन्ना आदमी गा बुद्धि हर तिंकी रई आंगे इन्ना बुद्धि ती चलरआ लक्करेन, अक्किल चलरआ एन बल्ला लक्की आन इन्ना, अंधा मन मौकी आन की इन्ना, दल दल किच्चड़ नू रहचन इन्ना, ई एंग्है धर्म गुरुस धरदस इन्ना चितरंजन ददस, ईसी मेंगन चोदका रअदस, और इन्ना चोचकान, चोचान की इन्ना धर्म गुरु इन्ना चलरआ लक्की रएन और इन्ना आयो ही देन हिके, ददासी देन हिके, इन्ना चितरंजन ददा धर्म गुरु ददासी इन्ना देन हिके। अंगे चलरई बिटी, सोच लेके, घोख लेके नीम बरए नीम इन्ना नेखा आयो कहलन कत्था नीम, अगर आयंग घोख नू रअदय, तो जरूर नीम बरए और इन्ना घोख लेके, सोच लेके निमन पूर्ति मनो। अंगे एतनेम बआ के एन एंग्है अंधा एंग्है बातन एन अंत नना लक्की रएन, और एतनेम बआ के एंग्है जय धर्मे इन्ना छोटे लेके कोहाँ लेके इन्ना चितरंजन ददासी दोहर ते लेके इन्ना गुरु लेके इन्ना काल के आसी दोहरा नना लक्की रएन इन्ना। जय धर्मे, जय चाला, जय शक्ति आयो।